अरे तो अखियों के तुहारा कहजारा किए हो धन अरे हई पागल बनवली बा हरि ना के नथुनिया तो हई सिनेमा के तहारा सिंगार वाह हाँ हाँ अरे बाप हो बाप गर्मी ढेर बा आई चैता भी हो गई बा तो एक लाइन में चैता और आदर्श भैया के फरमाइश बा हां चैता। अच्छा एगो हमारे गाड़ी गई ओहो अच्छा किए बाटे की गाड़ी सुने वाला बा नाम हमरा के बता बैठल सामने ही बैठल बनबो के ते के गरिया का नाम हो नीतीश जी। नीतीश जी हाँ अरे कि नीतीश ताहर बहिनी छिनारी वाह वाह हमनी के भाई लड़की पार्टी से आइल बनी जा हाँ नो अरे कि है नीतीश ताहर बहिनी छिनारी और का और कुछ ना रोड पर तो है राम हकेली मोटर गाड़ी है राम हकेली मोटर गाड़ी और का राजा राम भैया अरे तो भइल बाड़ी छुड़िया कटारी भइल बाड़ी छुड़िया कटारी इनका यहाँ खाती कहे के बा यहाँ के बहिन खाती कहे के बा अरे कि उ कागज के अंगुरी से छुइए तो उ गुलाब हो जाई और पानी में अंगुरी डली है तो उ शराब हो जाई और उनकर रूपवे बैसो जवानका के तो छोड़ा बुढ़ो के नियत खराब हो जाई अरे कि भइल बाड़ी छुड़िया कटारी भइल बाड़ी छुड़िया कटारी है राम हकेली मोटर गाड़ी है राम हकेली मोटर गाड़ी रे अरे का अरे तो रहरी के 3 गो पाता तीनों का चनार जी राजा राम भैया अरे के रहरी के 3 गो पता गुड्डू बाबू हाँ हम चाहब कि नीलम जी भी आ जाए मंचवा पर। अच्छा नीलम जी हां कोनो बात ना आदर्श भैया कोई बात नहीं कोई बात बस ए भैया ना ना ठीक बा हाँ एक ही बात हाँ ठीक बा नीलम जी भिवानी धनंजय भैया भिवानी दोनों आदमी हाँ ठीक बा गाना के बाद सबके बुला लो ठीक बा कहे के बा कहा अरे कि रहरी के 3 गो पाता अरे तो तीनों का चनार जी अरे का तो नीतीश जी के 3 बहन या तीनों के 3 छिनार जी नीतीश जी के 3 बहन या तीनों के 3 छिनार जी क्या बात है। अरे बाप हो बाप तो ये गोही आई गड़ला बिगड़ा अरे तो होई मझली तो खिलाड़ जी अरे का तो छोटकी ही आजरी देवे पर तैयार छोटकी ही आजरी लाला देवे पर तैयार ढेर गाड़ी सुन लो हाँ नो एगो हाँ हाँ किरिम झिमारी माझिमा अरे हई देवा बड़ी सी गईले तय बयाना में पड़ी गईले काई हो मन धीरे धीरे बयाना में पड़ी गईले काई हो मना धीरे धीरे धावल ए अरिका पानी भरे चलेली छिना रोटी दे सके बहिना ए भाई रह जाइदा
ये बताई कि रउआ अंकेश भैया में का कंपटीशन बा ये लो कोनो रिलेशन होगा तो रउओ के गरियावे के कहत नहीं गिंडा स्वामी ये जो तुम खेल खेल रहे हो वो मेरे बाप दादा खेला करते थे। क्या बात है, क्या बात है। आज ठीक है ठीक है धनंजय भैया और फिर कार्यक्रम को संपन्न किया जाएगा। चलिए जरूर हाँ लतारी में क्या होता है ठीक बगा हाँ बस लास्ट एंड फास्ट चिंता मत करो कहे के बा और आई चैत के माहौल चलते तो एगो चैते आराम से गा दिले काम ठीक बा ई चैत के महानता प्रधानता काहे दे आई ई चैता काहे गवाला अभी टाइम नहीं खेला तो हम बहुत चीज बताती लेकिन साफ साफ बोल दे कहे के बा का अरे की आम मोजरी आए लागल महुआ कोची आए लागल कि गेहूं कटाए लागल यही चैत में कि मसूरी खेसारी रहरिया के यारी अरे तो जहुआ जमान भइल यही चैत में अरे की गर्मी से चुएला टप टप पसीना अच्छा देखिए श्वेता जी हम आपसे पैसा नहीं ले सकते हैं लेकिन दे दिए हैं तो अब लौटाना भी उचित नहीं है हमरा बगलिया में धो गिर जाए रुआ लग से और देखिए गाड़ी गाने के लिए पैसा आया है कहे के बा अरे की गर्मी से चुएला टप टप पसीना तलुक बहे हरदम रोजीना चैत में तो पावन पवित्र है धरती के परती पर तो राम चारू भैया जन्म ले चैत में यही से चैता गवाला लेकिन कहे के बा कि धन कोशिला सुमित्रा के कई माई के कि दिहली चैत में जन्म चारू भाई के कहे लगा कि धन कोशिला सुमित्रा के कई माई के धन कोशिला सुमित्रा के कई माई के दिहली चैत में जन्म चारू भाई के धन कोशिला सुमित्रा के कई माई के दिहली चैत में जन्म चारू भाई के हरे राम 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 हरे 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 कृष्णा कृष्ण कृष्ण हरे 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 राम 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 हरे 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 कृष्णा कृष्ण कृष्ण हरे हरे खुशी के ठिकाना नहीं खे केहू अगल नाचता त केहू बगल नाचता सखी लोग कहता का बाजे घरे घरे अनंत पधइया सोहर मंगल होला दशरथ नैया बाजे घरे
तोहर मंगल होला दशरथ नैया सब देवता खुश भइले दर्शन पाई के देवता खुश भइले दर्शन पाई के ए राजा राम भैया टाइम नहीं के ऐसे कहे के बा का 3 ताल में कि दिहली चैत में जनम चारू भाई के सुमित्रा के कई माई के दिहली चैत में जनम चारू भाई जय हो। अगर कोनो गलती भइल हो के तो क्षमा करम सब जय हो।